नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। कित्तावता पुग्गलानं पुग्गलपञ्ञत्ति। तमो तमो परायण, तमो ज्योति परायण, ज्योति तम परायण, ज्योति ज्योति परायण। थुगु विश्व सम्पदा सूचीकृत स्वयम्भू महाचैत्यया मुलय् च्वंगु भगवान पाउ भुइख्यः स्थित आनन्द भुवन विहारया धम्मागार धम्म हलय् उपस्थित जुयाच्वनादीपिं बिज्यापिं विहारया प्रमुख आवुसो भिक्षु शान्त सिद्धार्थ, लिसेलिसें तुं मेमेपिं आवुसो भिक्षुपिं, अनागारिका आर्ज्यापिं, अले थन मुनाच्वनादीपिं बिज्यापिं सकल श्रद्धावान, श्रद्धानुसारी उपासक उपासिकापिं, बोधि टेलिभिजन मार्फतं स्वइच्वनादीपिं बिज्यापिं सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा धइगु मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थुगु उपदेश न्ह्यब्वये त्यनागु जुल। भगवान तथागतं बुद्धत्व ज्ञान प्राप्तिं ल्यू 45 दँ तक अनवरत रूपं बुद्धत्थचर्यं, ज्ञातत्थचर्यं, लोकत्थचर्यंया गुगु अभिप्राय, उद्देश्य, महान लक्ष्य सहित वसपोलं थम्हं प्राप्त याना बिज्याःगु व धर्म दर्शन, जीवन दर्शन, जीवनोपयोगी व सन्देश, मनूतय्गु जीवनय् सुथां लाक्क न्ह्याये निंतिं मदय्कं मगाःगु व उपदेश, गुपिं उपदेशयात भगवान तथागत शास्तायागु महापरिनिर्वाणं ल्यू थौं तक गुलुल्ल तुइक न्ह्यज्याके तये निंतिं सूत्र, विनय व अभिधर्म पिटक कथं झीसं ल्यंका तइगु जुल, कःघाना तइगु जुलसा ओहार देशना धकाः गुलि नं विधि व्यवहार सम्बन्धी व उपदेश दु। थुकियात झीसं सूत्र पिटक अन्तर्गत न्यनेकने यानाच्वना। गुलि नं आणा देशना धकाः धाइ, व याये ज्यू, थ्व याये मज्यू, व यायेमाः, थ्व यायेमाः, आज्ञा सूचक कथं, अर्डर, अर्डर धकाः धाइ कानुनी भाषां। थुकथं मनूया जीवन जक मखु, जीवन लिसे स्वापू दुगु व जीवनशैली पद्धतियात सुथां लाक्क न्ह्याकेया निंतिं अपरिहार्य अनुशासन व पद्धति, गुकैत विनय पिटक अन्तर्गत झीसं न्यनेकने यानाच्वनागु जुलसा चित्त चैतसिक रूप निर्वाण, गुकैत झीसं एब्सोल्युट ट्रुथ यानि कि परमार्थ सत्य धकाः धाइ। गुगु परमार्थ सत्ययात थुइका वनेगु शिक्षा अतिरेको, अविविशेषो धम्मो, अभिधम्मो कथं झीसं नालाकयाच्वना, न्यनेकने यानाच्वना। गुकैत महत्त्वपूर्ण पाटोया रूपय् झीसं न्यनेकने यानाच्वना। सूत्र पिटक, विनय पिटक अन्तर्गत अनेकौं झीगु जीवनलिसे स्वापू दुगु घटनाक्रम, बाखं, चाहे व ध्वंच्वलय् बाखंनिसें माजु भौया बाखं, चरित्र चित्रण, विधि व व्यवहारयात तालकय् निम्तिं माःगु व पक्ष दइगु खःसा, तर गुगु अभिधर्म पिटक दु, नितान्त थ्व बाखनं मुक्तगु, सुं गुम्ह फलानाम्ह ढिस्काम्ह धकाः व्यक्ति विशेषयात कःघाना मतःगु, तर थुकी चित्तया खँ, मनया खँ, चाहे व लोभमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक कथं जु, आखिर चित्तया व धाः, प्रवृत्ति, टेन्डेन्सी, मनोवृत्ति धकाः गुगु झीसं धयाच्वना, थुकैत नं संक्षिप्त कथं 8, 9, 89 ताजि चित्त, थुकैत विस्तृत रूपं 121गु कथं 121 वटा ताजिया रूपय् अभिधर्म कथं चित्तयात छर्लंग स्पष्ट जुइगु कथं न्हाय्कं स्वयेबलय् गथे झीपिं छर्लंग जुइ। न्हाय् फ्याफः ला कि, मिखा सिम्पु मिखा खः ला कि, ख्वाः तुयुम्ह खः ला कि, डांग्रा मांग्रा चिंम्ह खः ला कि, ढ्याङ्ग्रीम्ह खः ला कि, गंसि जुयाः न्हाय्पं कथि थें तुं थौंया भाषां स्लिम खः ला कि, गथे च्वं? बाह्य रूपं व न्हाय्कनय् छर्लंग स्पष्ट जुइ। यद्यपि न्हाय्कनय् खनेदुगु व ख्वाः, अले व ख्वाःयात कःघाना च्वनीम्ह व चित्त धाःसा उकी खनेदइ मखु, व खनेदइ मखु। अभिधर्मया दृष्टिकोणं व न्हाय्कनय् खनेदइगु व ख्वाः, गुगु कायिक व स्वरूप दु, उकैत न्ह्याका च्वनीम्ह, न्ह्याना च्वनीम्ह, उकैत कःघानाः न्ह्याइम्ह व व्यक्तिया व मन, गुकैत झीसं रिमोट कन्ट्रोल रूपी चित्त धकाः धाइ। व चित्त माइन्ड धकाः धाइ। चित्त चेतसिक कथं वं याइगु विधि व्यवहार गुकैत मेन्टल स्टेट धकाः धाइ। मानसिक व अवस्था गुकथं न्ह्यानाच्वनी। रूप थ्व खनाच्वनागु, न्यनेकने यानाच्वनागु व विधि व व्यवहार गुकैत झीसं अंग्रेजीं थुइकेत म्याटर धकाः धाइगु, रूपस्कन्ध, स्कन्ध धर्मत। गुगु मुनाच्वंगु पुचः, छपुचः जुयाः न्ह्यानाच्वनीगु। अले व हे स्कन्ध रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान स्कन्ध कथं न्ह्यानाच्वनीगु धाः। आखिर उकैत थुइकाः न्ह्यायेगु, उकैत आत्मसात यानाः न्ह्यायेगु व ज्याखँ झीत गन थ्यंकी? छगू एक्सपेरिमेन्टल धकाः धाइ, अनुभूति व ज्ञान। गुकैत झीसं चित्त, चेतसिक, रूप, अले निर्वाणपाखे न्ह्यायेगु। व निर्वाण गुकैत गुलिगुलिसिनं मोक्षया रूपय् नं परिभाषित याइ। गुलिगुलिसिनं जीवन मुक्तिया व लँपु, चेतो विमुक्ति, पञ्ञा विमुक्ति कथं न्ह्यायेगु व शैली पद्धति कथं अन्तिम व घडी गुकिं यानाः कि हाकनं थ्व धरती, थ्व संसारय् लिफः तुलाः लिहां वइच्वनेमाःगु व बाध्यता दइ मखुत। थुकथंगु जीवनशैली पद्धतियात थुइका वने निंतिं, समग्र रूपं थुइका वने निंतिं अभिधर्म महत्त्वपूर्ण पक्ष जुयाच्वनी। गुगु अभिधर्म पिटक अन्तर्गत छद्या, निद्या, छगू प्रकरण, मेगु प्रकरण, महाप्रकरण कथं झीसं गुगु धम्म संगीणीनिसें कयाः छगू ब्व, निगू ब्व यायां थौं सम्भवतः प्यंगूगु ब्व, यानि कि पुद्गल पञ्ञत्तिया विषयत कयाः न्यनेकने याःगु दिं खः। पुद्गल धकाः धइगु व्यक्ति विशेषयात धाःगु खः। तर व्यक्ति विशेष अथें अथें न्ह्यानाच्वनी मखु। फलानाम्ह धकाः झीसं सुइतं लुमंकेबलय् गुबलें गुबलें व ब्वःबीम्ह, व भचा हारांम्ह, व भचा त्यागीम्ह, व भचा ल्हाः यानाः क्यनेगु खःसा थज्याःम्ह, मखु ला, कन्जुसम्ह, मक्खीचुसम्ह, फलानाम्ह ढिस्काम्ह धकाः वास्तवय् मनूया गुगु चरित्र चित्रण, वइगु विधि व्यवहारयात उकिं न्ह्यब्वइ न्हाय्कनय् स्वये थें तुं वास्तवय् थ्व पुद्गल पञ्ञत्ति, पुद्गल सम्बन्धी प्रज्ञप्त यानातःगु थ्व शिक्षा, थ्व पुद्गल पञ्ञत्ति धकाः प्यंगूगु प्रकरण, महाप्रकरण प्यंगूगु द्याया रूपय् गुगु झीसं अभिधर्म पिटक अन्तर्गत न्यनेकने यायेगु व पक्ष, यानि कि व द्या धकाः धइगु पुद्गल पञ्ञत्ति हे खः। पुद्गल पञ्ञत्ति अन्तर्गत झीसं मनूया व विधि व व्यवहार, वइगु जीवनशैली पद्धति व गज्याःगु संस्कारित कथं न्ह्यानाच्वन, वइगु पहःचहः छुगु कथं न्ह्यानाच्वन, थुकी छर्लंग जुइक कनातःगु दु। वास्तवय् मनूया प्रवृत्तियात थन न्ह्यब्वयेगु कथं झीसं छगू छगू यानाः स्वयेगु खःसा, खला दक्वय् न्हापां थन जिं न्हाचः सुरुइ धयादी थें कित्तावता पुग्गलानां पुग्गलपञ्ञत्ति। आः मनूतय्गु व स्वभाव व विधि व्यवहारयात छुगु कथं थन प्रष्ट यानातःगु दु। थ्व न्यने बहःजू। खला ई ब्यःयात ख्याल यानाः थन कनातःगु व ल्याःचाःयात झीसं स्वयेगु खःसा छगू छताजि मनूत गज्याःपिं दु। छगू प्रकार। निताजि मनूत गज्याःपिं दु, स्वताजि मनूत गज्याःपिं दु, प्यताजि मनूत गज्याःपिं दु, यानि कि 10गू प्रकारयागु व गुण अवगुण दुपिं मनूत गज्याः गज्याःपिं जुयाच्वनी। थुकथंयागु प्रमुख भूमिकायात थन पिब्वये कथं, न्ह्यब्वये कथं पुग्गल पञ्ञत्ति धकाः धइगु ग्रन्थय् बांलाक न्ह्यब्वयातःगु झीसं खनेगु खःसा थन दक्वय् न्हापां प्रज्ञप्तियात थुइके निंतिं, पुग्गल पञ्ञत्तियात थुइके निंतिं थन खन्ध पञ्ञत्ति धकाः सुरु जुइ। खन्ध धाःगु, स्कन्ध धाःगु, स्कन्ध धाःगु, पुचः धाःगु। व खन्ध व स्कन्ध गुगु रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान स्कन्धयात धाःगु। झीपिं नं अथें अथें चले जुयाच्वनागु मदु। मांबौपिन्सं जन्म ब्यूछेँनिसें थौं तक थ्व स्थिति, अले थ्व जीवन जगतयात झीसं स्वल धयागु खःसा, थ्व न्हापा न्हापा झीसं बिचाः याये थें तुं हुँ च्वय् सुनानं तथास्तु धाय्‌साथं खुर्र क्वहां वइपिं मखु झीपिं। भ्वखाय् वइबलय् न्हापा न्हापाया झीगु मूल्य मान्यता खः नि। सुं छम्हय्‌सिया ल्हातिं थ्व धरती पृथ्वीयात ल्ह्वनातल पतिंचां, छगू पतिंचा झ्यातुल, मेगु पतिंचा तःबलय् घराक धाय्‌क सन भ्वखाय् ब्वल। थौं थुकियात सुनां न्यनेगु, सुनां पत्याः यायेगु? तर थ्व संसार, थ्व धरती न्ह्यानाच्वन, थ्व नं अथें अथें न्ह्यानाच्वंगु मखु। छलपोल छिकपिं जितः खनाच्वंपिं, जिं छलपोल छिकपिन्त खनाच्वना। छलपोल छिकपिं नं मेचय् आसीन जुयाः याउँक धुकुमुक्क धाय्‌क फ्यतुनाच्वन। जि नं थन सोफाय् फ्यतुनाच्वना। तर थ्व फ्यतुनाच्वनागु दौरानय् थन झीपिं हावाय् फ्यतुनाच्वनापिं क्वं मदु, सुं नं मदु। तर फ्यतुनाच्वंगु व मेच, व कुर्सी, व चेयरयागु प्यपागु तुति जिं थनं खनाच्वना। छपा तुति छकः त्वथुलाः फ्यतुनादिसँ सा छु जुइ? थ्व धाःगु का, संसार अथें न्ह्याइ मखु धाःगु। थ्व का केमिस्ट्री धकाः धाइ। फुक्कं मिले जुयाः जक छगुलिं मेगु व मिले जुयाः न्ह्यानाच्वंगु दइ। स्कन्ध धर्मं वास्तवय् थ्व हे खँ कनाच्वंगु दु। स्कन्धं ल्यू थन आयतन पञ्ञत्ति धकाः वइ। थ्व आयतन पञ्ञत्ति, हला, वास्तवय् चक्खायतन झीसं ब्वनी नि, हला, चक्षु आयतन, हला, चक्षु अथें जक वनं क्लियर जुइ मखु। मिखा ला दु। मिखा दयेवं झीसं खिउँसे च्वंथाय् मिखा दयां छु याये? अन ला झ्याप्प धाय्‌क छु दु, ल्हाःया पछि पछि यायेमाःगु अवस्था दु। तर थन मिखा चाःबलय् छु जुयाच्वन? ए, व फलानाम्ह का, व ढिस्काम्ह का। छुटे जुयाच्वन नि, छुटे जुयाच्वन। अय्‌जुया चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान, हला। अले उकेत झीसं अन चक्षुं हाकनं रूप, उकेत व सम्बन्ध तयाः जक वं छगू लिधंसा कयाः जक व न्ह्याइ। लिधंसा झीत माः। फ्यतुइत मेच लिधंसा माल, बँय् फ्यतुइत बँ लिधंसा माल, मिखा जक दयां मज्यू, मिखाइत रूप लिधंसा माल। व थें तुं न्हाय् जक दयां मज्यू, व न्हाय्‌यात हानं गन्ध माल का। दुर्गन्ध माल कि सुगन्ध माल? दुर्गन्ध वल कि न्हाय्‌प्वाः ती माली, सुगन्ध वल कि आहा, मगमग बास वः धकाः चिह्वः न्हाय् नं, न्हाय्‌प्वाः नं तःवः यायेमाःगु अवस्था वइ का। थ्व धाःगु छगुलिं मेगु व कन्ट्याक्ट, इन कन्ट्याक्ट धकाः धाइ। व छगू सम्बन्ध कथं व न्ह्यानाच्वनी व अवस्था गुकिं थन पुग्गल पञ्ञत्ति अन्तर्गत खन्ध पञ्ञत्ति, व थें तुं आयतन पञ्ञत्ति कथं नं थुकेत झीसं स्वयावने फुसा वयां ल्यू धातु पञ्ञत्ति हं। धातु वास्तवय् थन 18गू धातुयात कनातःगु खः। धातु कथा ब्वनेबलय् नं थ्व हे खँ वइतिनि, वये धुंकल। हला। धायेबलय् थन झीसं थुकेत ताःहाकय्‌क कनाच्वनेमाः, थुके नं चक्षु धातु, रूप धातु, हला, चक्षु विज्ञान धातु धकाः वइ। आः थुकेत खुगूयात हाकनं मेगु खुगू, अले मेगु खुगू यायेबलय् ग्वःगु जुल? 15गू, 18गू जुल। हला। चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान छगू धातु जुल। हला। अले उकेत लिसेलिसें तुं माःगु, हला, गुगु थ्व झीसं रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श व धर्म वा चाहिँ नि स्वभाव दु, व नं छगू धातु हे खःसा, व निता जुइ गन मिलय् जुइ, अन चित्तं चेतना वा विज्ञानं ज्याखँ याइबलय् अले मेगु छगू धातु जुयाः 18गू धातुयात थन कनातःगु खःसा, वयां ल्यू थन सच्च पञ्ञत्ति, सच्च यानि कि सत्य। न्हाचः पञ्चशील ग्रहण यायेबलय् नं सत्ययात आत्मसात यायेकथं मुसावादा धकाः ला ब्वन नि। थ्व नं सत्य खः। तर सत्ययात झीसं आत्मसात यायेकथं सत्यवादी जुइ धकाः झीपिं न्ह्यानाच्वनापिं, मोबाइलय् खँ ल्हाइपिं गुलिस्यां गुलि सत्य खँ ल्हाइ, थौंकन्हय् व्यवहारय् झीसं खनाच्वनागु अवस्था दइ का। थ्व ला व्यावहारिक सत्य जक खँ का थ्व। स्मृति सत्य, परमार्थ सत्य तक थ्यंकः वनेत ला न्हापां व्यावहारिक सत्य झीपिं क्लियर जुइमाल का। सुनानं झीत फोन याना हःसा छ गन थ्यन धाइ। हुंकन असनय् थ्यंम्हय्‌स्यां का जि अन धिमय् ल्वहं थ्यनिन धइबलय् कि छु जुल? तर धायेत ला धाये ज्यू नि, अःपुक। थौंकन्हय् ला झीगु म्हुतुइ ला सुनां स्यनाच्वने म्वाः। म्हुतुइ धौ फिउ नं सुनां स्यने म्वाः। दायाँ बायाँ यायेत नं झीत सुनानं स्यनाच्वने माः धइगु मरु। अःपुक झीसं ट्राफिक जाम, जामय् लात ला बटरय् लात ला सुनां स्यू। तर धायेत ला थ्व धाःगु थ्व सत्य, तर थ्व सत्य स्वयाः नं न्ह्यज्याः वनेगु सत्य, परमार्थ सत्ययात अवबोध यानाः न्ह्याःवने निंतिं मदय्‌कं मगाःगु व सत्य धकाः धइगु थन वास्तवय् चतुरार्य सत्ययात कनातःगु खः। दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, दुःख निरोधगामिनी पटिपदा अरियो अष्टाङ्गिको मग्गो सत्य। दुःख ला दु, सुनां मस्यू। छम्ह बचाधीकःम्ह मचां नं थौंकन्हय् दुःख मस्यू। व ताय्‌ताय्‌र तितिना न्ह्याये सल कि, व पतिंचा निपतिं बांलाक संके सल कि, वइत मोबाइल ल्हातय् मबिल कि वं दुःख थू आः। अले वं थू व दुःख, मां अबुपिसं नं थौंकन्हय् थू व मस्तय्‌त आः मोबाइल चा ल्हातय् बिल कि व नं ढुक्क जुइ, वइत नं यक्व कःघाना च्वने म्वाः, वं नं नयेत दुःख बी मखु, थः गन वनाः न्ह्याथाय् वनाः वःसां नं ज्यू धइगु व नं थू, थ्व नं सत्य खः। थौंया परिभाषा थुकथं न्ह्याइ। तर झीसं पालि साहित्य अन्तर्गत जुयाच्वंगु व सत्यतय्‌त झीसं आत्मसात यायेगु खःसा जन्मं सुरु जुइगु व दुःख, मरणोपरान्त तकयागु व अवस्थायात झीसं विचार विमर्श यायेगु खःसा दुःखया व सुरुवात, शुभारम्भ, आरम्भ गनं जुइ? उत्पत्तिं जुइ, जन्मं जुइ। तर व जातिपि दुःखानिसें सुरु जुइगु, मृत्यु पर्यन्त तकया व अवस्थायात झीसं स्वल धइगु खःसा गन यःगु दु, यःगु प्राप्त मजुइ, गन मयःगु दु, मयःयात चाहिँ नि झीसं घय्‌सुनाः उकिया लिकुनाः झीपिं न्ह्यानाच्वनेमाली, वा झीपिं बल्लाये मास्ति वइ, बल्लानाच्वनी मखु, व्याधि, अनेक कथंयागु रोग व्याधिं सताय्‌का च्वनेमाःगु व अवस्था दइ। यःम्ह दइ, यःम्ह नाप बाइ च्वनेमालीगु, मयःम्ह दइ, मयःम्ह नाप ह्वना च्वनेमालीगु। थ्व बाध्यात्मक परिस्थिति लिसे लिसें तुं यं पिच्छं न लभति तमपि दुःखम्। गुगु यः इच्छित वस्तु, इच्छित मनू व प्राप्त मजुइबलय् व नं मनूया निंतिं सुखानुभव मखु, दुःख हे खः। थुकथं दुःखयागु आत्मसात याये निंतिं गुगु थ्व पञ्चस्कन्ध, थन नं वल स्कन्ध। रूप यानि कि म्याटर सहित गुगु झीसं थीथी कथंयागु सेन्सेसनल धकाः धाइ, व अनुभूति प्राप्त जुइगु, सुख जुइमा, दुःख जुइमा, चाहे व सुख दुःख महसुसय् मजुइगु कथंयागु व भाव जुइमा, आखिर रूपं वेदनापाखे ला झीपिं न्ह्यानाच्वनागु दइ। उकियात नं फलाना ढिस्का धकाः छुट्याइ यानाच्वनेगु व आइडेन्टिटी, व म्हसीका कथं संज्ञा ला अन झीसं थुइका वनेगु वा मथुइकुसे न्ह्यानाच्वने व अवस्था दइ। रूप, वेदना, संज्ञा, संस्कार नं झीसं छु गुज्याःगु कथंयागु विधि व्यवहारय् ततःमतः क्यनावन, व अनुसारं ह्याबिटेट, व बानी, व व्यवहार कथं संस्कार नं ला बने जुजुं वनी। व संस्कार, अले गुगु रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान, चित्त व मन, गुगु चित्त व मन सुइके मरु, जिके नं दु। छिकपिं मरुपिं सु दु? चित्त मरुपिं, मन मरुपिं सु दु? मन छेँ त्वःता वइपिं ग्वम्ह दु? मन धाःसा छेँ त्वःता वःपिं दये यः। तर मन ला झी आः गन गन च्वन अन नं यंका तये फु। तर थन च्वंच्वं याउँक स्वस्वं गुलिस्यां स्वस्वं आना हाकनं आहो गयो बांलाः बाखं धकाः न्यँ न्यँ हे गुजुं गुजुं च्वनाः मिखा हाकनं सिम्पु मिखा जुयावन कि अबलय् नं मन थासय् लाइ मखु। ध्यान च्वनेबलय् जुइ नि। गुरुपिसं न्यनी नि, ध्यान ठीक थासय् लाः मखु ला, एकदम ठीक थासय् लाः। इन्टरभ्यू बीबलय्, हँ, गय् च्वं ले धाइबलय्, ध्यान च्वनेबलय् ला ओहो, थ्व शरीर ला कपाय् थें का हल्का याउँसे च्वं, याउँसे च्वं। बिचरा वं याउँसे च्वं ला धाइ। गज्याःगु अवस्थाय् वइत अप्वः याउँइ ले? भोजन सिधइ, टन्न नया वये धुंकी, जां काइ, अले जां काइबलय् गुगु अल्छी भावं वइत गुजुं गुजुं न्ह्यः वय्का बीबलय्, अले व ध्यान च्वंम्हय्सिनं व छ्यं ल्हुगु ल्हुगु संकाः थःगु छ्यनं थःगु पुलि भ्वसू वनी व अवस्थाय् थ्यंबलय् थुलि याउँइ, थुलि याउँइ, इन्टरभ्यूलय् धायेबलय् ला याउँइ नि, तर धात्थें व याउँगु खः ला कि मखु? तर व जां काःगुलिं याउँगु खः। थुकथंगु याउँगु नं व सुनां महसुस याइ व चित्तं हे खः। तर व भ्रमय् लाःगुपट्टि याउँगु खः। दिग्भ्रमित व अवस्था, गुकैत इल्युजन धकाः धाइ। थुकथं व दिग्भ्रमित लानाः न्ह्यानाच्वनेगु व अवस्था नं चित्तयात भाःपी मफइगु अवस्था खःसा, अले व दुःख छु खः, सुख छु खः, छुट्याइ याना वनेबलय् आखिर दुःख नं अथें हुंकनाः आकासं कुतुइबलय् चिज मखु। सुनानं झीत का छन्त ना धकाः थोपरे याना थकेगु जक नं मखु। दुःखया कारण दइ। चाहे व झीसं तृष्णाजन्य प्रवृत्तियात स्वल धइगु खःसा काम तण्हा, भव तण्हा, विभव तण्हा धकाः। तर व तृष्णायात क्षय यायेगु व उपाय, उकिं निराकरण जुयाः झीपिं न्ह्यायेगु व उपाय, उबलय् जक व सिद्ध जुइ, गुकैत झीसं अष्टाङ्गिक मार्ग धकाः धाल, अरियो अट्ठाङ्गिको मग्गो धकाः धाल। गन कि सम्यक दृष्टिनिसें कयाः सम्यक समाधि तकया व च्याकालं फु। आर्य अष्टाङ्गिक मार्ग। थुकथं आर्य अष्टाङ्गिक मार्गयात नं कःघायेगु पक्षयात थन कःघानातःगु व पञ्ञत्ति धकाः धइगु सच्च पञ्ञत्ति अन्तर्गत झीसं न्यनेकने यायेगु खःसा वयां ल्यू तिनि थन इन्द्रिय पञ्ञत्ति, इन्द्रिय द्वार। झीके न्हाचः धइथें तुं चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय जक इन्द्रिय मखु। छम्ह उपासिका व नं इन्द्रिय खः, मिसाम्ह। छम्ह उपासक मिजंम्ह व नं इन्द्रिय खः। थुकथं 22गू, 22 ताजि इन्द्रियतय्गु विषयत कयाः नं थन बांलाक छसिंकथं कनातःगु दुसा आः वयां ल्यू तिनि थुइका वने निंतिं अले पुग्गल पञ्ञत्ति धकाः थन सुरु जुइ। कित्तावता पुग्गलानं पुग्गल पञ्ञत्ति धकाः सुरु जुइ। गुगु मनूतय्गु चरित्र चित्रण कथं मनूया व स्वभाव, विधि व व्यवहार छु गुज्याःगु दइ। भन्तेया नं थःगु स्वभाव दइ, गुरुमांया नं थःगु स्वभाव दइ, उपासकया नं थःगु स्वभाव दइ, उपासिकाया नं स्वभाव दइ। तर भन्ते धकाः छम्ह भिक्षु धकाः धायेबलय् व स्वभाव चित्रण यायेबलय् व सैद्धान्तिक रूपं थथे अथे धकाः धाये फइ। तर व हे भन्ते, व हे गुरुमां, व हे उपासक, व हे उपासिका गुपिनिगु जीवनय् इमिगु विधि व्यवहारय् स्वया वन धाःसा हाकनं सुनां छु व्यवहारयात कःघानाच्वंगु दइ, सुनां छु विधि व्यवहारयात कःघानाच्वंगु दइ, व झीसं धाये फुगु अवस्था दइ मखु। थन गुलि नं झीसं अभिधर्म अन्तर्गत न्यनेकने यायेगु जुइ। सूत्र पिटक, विनय पिटकय् थें तुं छुट्टै छुट्टै यानाः फलानापिं ढिस्कापिं धइगु व सवाल हे जुइ मखु। थ्व चित्तयात सुनां कःघानाः मन दयाः मनयात कःघानाः न्ह्यानाच्वंपिं जुइ, इपिं फुक्कसित धइतःगु। जितः धइतःगु जुइमा, छितः धइतःगु जुइमा, झी सकसितं धइतःगु कथंया थ्व वइच्वंगु खः। छाय् थन छुट्टै जुइ मखु, विहार धकाः नं छुट्टै जुइ मखु। थाय्‌बाय् निश्चित रूपं व नं छुट्टै जुयाच्वंगु व अवस्था दइ मखु। अय्‌जुयाः थन व स्वभावजन्य प्रवृत्तियात नं झीसं थन स्वयेगु खःसा आः दकलय् न्हापां थन छता निता यायां 10 प्रकारयापिं मनूतय्‌गु गण थन उल्लेख यानातःगु झीसं खनी। थुकी उल्लेख जुयाच्वंगु कथं दकलय् न्हापां थन सुरुइ थन वइ समय विमुक्तो, असमय विमुक्तो धकाः सुरु जुइगु। समययात चाहिँ नि गु ख्याल यानाः न्ह्याये फुम्ह खला, गुलिं ख्याल मयाइपिं, बाल मतलब ला धाइ नि, ए, जु, जु, जुइ धकाः धाइपिं नं दइ। गुलिं चाहिँ नि एकदम उके क्वातुपिं जुइ। झीसं खनाच्वनी नि, झीसं फलानाम्ह ढिस्काम्हय्‌सित गनं फलानाथाय् सःतेगु धकाः सःतेबलय् प्युप्युं प्युप्युं आये बुइ, तर व थ्यनी मखु। वइ चाहिँ नि, ए, वल जुइ नि, व पियाच्वनी का धकाः धाइ। तर प्यूम्हय्‌सित अःपुइ धकाः ला। पीकातःम्हय्‌सित बरु अःपुक याउँक ग्वाय् पुयाच्वनीगु, ए, पियाच्वनीगु त माःसा धाइ। बिचरा व प्यूम्हय्‌सिया उइगु गु चाहिँ नि प्रतीक्षाया घडी तसकं हे व पीडादायी जुइ, अःपुइ मखु। तर हाकनं मनूया प्रवृत्ति धाःसा गजब जुयाच्वन। यःम्हय्‌सियां हानं पीकल कि जिं जिन्दगी छं लागि पी धकाः धायेत नं हानं लिफः स्वइ मखु। छ बिना जि म्वाये मखु धायेत नं लिफः स्वइ मखु। थ्व मनूया मन का, यःगु जुल कि। मनया यःसा खालु नं चाकु, मयःगु जूसा चिनी नं फाकु। हाय रे हाय थ्व मनजा चि अतिकं। अःपुइ ला कि थाकुइ? थाकु, थाकु उपासक उपासिकापिं। धायेबलय् थ्व चित्तया थ्व प्रवृत्ति थुकथं न्ह्यानाच्वनीम्ह सु ले धाःसा व व्यक्ति विशेष हे जुइगु खः, मनू हे जुइगु खः, छलपोल छिकपिं झीपिं सकलें उकथं न्ह्यानाच्वनीपिं जुइगु। थुकथं सुरु जुयाच्वंगुलिं थन अले हाकनं मनूया गु पहःयात गुलिं चञ्चलपिं, हला, चञ्चल चपल धकाः धाइ नि, छ्वासुपिं धायेमाल का। गुबलें गुबलें विधि व्यवहार यायेबलय् न्ह्यागु नं चलेगा जुइपिं दु नि, छ्वासुपिं धाइ, हला। ओभर फ्र्याङ्क धकाः धाइ थौंकन्हय्, हला। ओभर स्मार्ट जुइगु धकाः धाइ नि। व अप्वः चञ्चल जुल कि नं पचय् मजू, झीत डाइजेस्ट मजू, हला। व छ्वासुपिं जुल। हानं गुलिं गुलिं थज्याःगु क्वातुपिं जुइ, सँ छपु हे इकिदिकि संके मज्यू, कट्टर का, हला। आः छु ज्यू ले आः? यक्व छ्वासु नं मज्यू, यक्व क्वातु नं मज्यू। व गिटार थाइम्हय्‌सिया, व वीणा वादकं स्यू कि व थाय्‌या निंतिं उकियागु लिड धकाः धाइ नि, तार दइ नि उके। व थाय्‌या निंतिं वं ठ्याक्क उकियागु आवाज व झंकार प्राप्त यायेत वं मिलायेमाःगु लिड। तबला वादकं जूसा चिचिगु व सुराइ ट्वाङ ट्वाङ थाय् व ह्यामर, हला, मुगःचा, मुगःचां ट्वाङ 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 छ्यां छ्यां टाङ टाङ र टुङ टुङ दादां मखुला आवाज थःत वल कि का आः जिल धाइ नि। तर व तबला वादकं गुबलें वइत मनय् खँ ल्हानाच्वन तं वल धइगु खःसा व मुगलं व झीसा व तबला बिचय् लाक थाना ब्यूसा छु जुइ? छ्याना बिल कि छु जुइ? भ्वाङ परे जुइ। अले वं बांलाःगु आवाज बिल। थ्व का मनूया प्रवृत्ति नं थथे जुइ। गुलिं अतिवादी जुइ, खतिवादीपाखे न्ह्याइ। गुलिं हाकनं थुलि छ्वासुपिं जुइ। जु जु जुइ, लु लु नये, न्ह्याम्हस्यां न्ह्यागु याःसां थजु धाइ। तर वइगु जीवन नं गन्तव्य नं निश्चित जुइ मखु। धायेबलय् झी दथुइ नं छ्वासुपिं नं दु, हला, क्वातुपिं नं दु। छम्ह मांया गु चाहिँ नि गर्भं छम्ह मां अबुया मचाखाचा जुइवं तुं छगू हे प्रवृत्ति जुइ मखु। गुलिं गुलिं झीसं मचाखाचा खने नं यक्व स्वयेबलय् व ला व ला ट्विन्स धकाः धाइ नि, हला। व गु जुम्ल्यात दु, ठ्याक्क स्वयेबलय् अझ इमित व हे मिले जूगु ज्वजलपा वसः पुंका तयेमाः, छकः निकः खनीपिसं ला व ला व ला धाये फुगु अवस्था दइ मखु। तर इमिगु स्वभावयात नं झीसं स्वइच्वन, व हे छेँय् च्वंपिसं धाःसा वं यक्व व सनेसातकिं उखे थुखे जुइसातकिं फलानाम्ह व ढिस्का गंगा खः ला जमुना खः ला, मखु ला, रामचा ला श्यामचा वं छुट्याये फुगु अवस्था दइ। तर छकः निकः झीसं नापलाइपिं स्वइपिन्सं धाःसा व छुट्यायेत झीत व क्षमता दइ मखु। तर धायेगु थन धयाच्वनागु छु ले धइगु अवस्थाय् व छ्वासुम्ह कथं वा चाहिँ नि व क्वातुम्ह कथंयागु प्रवृत्ति दु, वया अनुसारं गुलिं गुलिं भयो परतो, अभयो परतो। आः गुलिं गुलिं मनूत ग्याःपिं नं दु, गुलिं मग्याःपिं। ए, जि सु खनाः नं मग्याः धाइपिं मदु ला झीपिं? आः गुलिं गुलिं ठ्याक्क स्वयेबलय् स्वये पंबाला थें तुं का, गंसि सिन्त्यां प्यान्त्यां थें तुं फुक्कसितं ख्याना तये फुपिं नं दु। गुलिं गुलिं ठ्याक्क स्वयेबलय् रेसलर थें च्वं, पहलमान थें च्वं, सुनां छुं छकू धाल ला छुंचा बिस्युं थें तुं बिस्युंनिपिं नं दु नि, मदु ला? तर पिने स्वयेबलय् झीसं धाये फु ला व ग्याःम्ह व मग्याःम्ह? मनूया म्ह स्वयाः जक धाये फुगु अवस्था दइ मखु। अय्‌जुयाः ग्याःपिं नं दु, मग्याःपिं नं दु। गुलिं छेँय् वनेबलय् मां सोझाम्ह जुइ, गनं छेँय् वनेबलय् मां हारांम्ह जुइ, गनं छेँय् वनेबलय् अबु ज्ञानीम्ह जुइ, गनं छेँय् वनेबलय् अबु हारांम्ह जुइ। वया अनुसारं दाजु, किजा, गुरु, मखुला, चेला, चेली फुक्कसितं लगय् जुइगु खँ का थ्व। धायेबलय् हारां व ज्ञानी नं वया अनुसारं दुसा, आः गुलिं गुलिं थन उल्लेख यानातःकथं नियतो, अनियतो धायेबलय् गुलिं गुलिं निश्चितपिं दइ, गुलिं गुलिं अनिश्चितपिं दइ। व धइगु मतलब छु? आः छगू निगू ज्याखँय् झीसं का नु, का अय्‌सा नु धाइ। का नु धकाः धयाः हानं गुलिं छु जुइ? थन हुंकन आनन्दकुटी नु धकाः धाल ला स्वयम्भू भगवान पालि थ्यंकि मेगु लँ खनी। ए, म्हाः ला जि थुखे जि हाकनं मेथाय् वना छ्वये धकाः हुँ वनस्थली वनेगु धाइ ला वं? हला। व थें तुं वं हाकनं थुखे मेथाय् वनेगु धाइ ला? व अनिश्चितता का। थासय् मलाः। गुलिं गुलिं निश्चित का, वं धाये धुन कि क्वातुल का। हला। धाये धुन, हला। वचन वन, जिं चाहिँ थ्व उखेथुखे याये मखु धइगु। व निश्चित व अनिश्चित कथंयागु प्रवृत्ति नं झीसं खनाच्वनागु व अवस्था दुसा गुलिं गुलिं धम्मानुसारीपिं दइ, गुलिं गुलिं श्रद्धानुसारी जुइ, गुलिं गुलिं श्रद्धा विमुक्तो जुइ धायेबलय् थुकथं उल्लेख यायां यायां छताजि प्रकारयापिं मनूतय् उल्लेख थन गुकथं दु? सोतापन्न, गुलिं सकृदागामी, गुलिं अनागामी, गुलिं अरहत। गुलिं अरहत जुइया निंतिं व प्रतिपन्न व लँपुइ तक थ्यंकः वनेगु कथं, गुलिं सम्यक सम्बुद्ध, गुलिं प्रत्येक बुद्ध, थुकथंयागु व मनूया प्रवृत्ति गनं गन तक थ्यनाच्वंपिं दइ। फुक्कं अंगुलिमाल जुइ मखु, फुक्कं देवदत्त जुइ मखु, फुक्कं सारिपुत्रयागु अवस्था, फुक्कं मौद्गल्यायनयागु व अवस्थाय् थ्यंपिं जुइगु अवस्था दइ मखु। गुलिं आनन्दया प्रवृत्ति, गुलिं महाकाश्यपया प्रवृत्ति, थुकथं गुलिं अनाथपिण्डिकया प्रवृत्ति, गुलिं विशाखा महाउपासिकाया प्रवृत्ति, गुलिं जुजुपिं, हला, थन झीसं मगधाधिपति बिम्बिसारया प्रवृत्ति, थथे थ्व प्रवृत्ति मनूतय्‌के नं झीके नं छगू छगू प्रवृत्ति दइच्वनी धकाः थ्व कनातःगु छता प्रकारयागु छगू स्वभाव कथं। तर आः निताजि कथं नं थन कनातःगु दु, गथे कि गुलिं क्रोधीपिं, क्रोधीपिं, गुलिं चाहिँ आः थन हाकनं अक्रोधीपिं धकाः नं थन उल्लेख यानातःगु झीसं खनी। गुलिं ईर्ष्यालुपिं जुइ, गुलिं नुगः मुइपिं, नुगः स्याःपिं, खला। अज्याःगु व अवस्था दइगु खःसा गुलिं पंगलः थनीपिं, खला। गुलिं चाहिँ आः पिने पंगलःम्ह जक जुया जुइ, गुलिं पिने पिने जक पंगलः थना जुइपिं व अवस्था दइगु खःसा गुलिं तं मदुपिं जुइ, गुलिं ब्वलसा मकाइम्ह नं जुइ, खला। गुलिं हाकनं ब्वलसाय् जक कायेगु, गय् यानां जिल बदला कायेगु धकाः लितुमतुलिना जुइगु व स्वभाव दुपिं, गुलिं हाकनं मछाः मछाः, खला, मछाःगु पहः दुपिं, गुलिं मछिंगु ज्याय् ग्याःम्ह जुयाच्वनी, गुलिं न्ह्यागु हे यायेत नं छाय् लिचिले मग्याः जि, जु जु जुइ धकाः धाइपिं, थथे कथंयागु व प्रवृत्ति अन्तर्गत थन गुलिं स्मृति दुपिं, स्मृति सम्प्रजन्यता धकाः धाइ। होशियारी, सजग व सतर्कतापूर्वक, सावधानीपूर्वक न्ह्याये फुपिं गुगु उपतिट्ठ सति, हला, वा चाहिँ नि गुलिं सम्पजानो च धकाः उल्लेख। गुलिं आः थन होशियारी धकाः थन गु शब्द वइच्वंगु कथं स्मृतिवानपिं। गन स्मृतिवानपिं जुयाः न्ह्यात, व अन अकुशलं व मुक्त जुइ फुगु अवस्था दइ। तर मनूया प्रवृत्ति थन क्यनातःगु कथं गुलिं क्वह्यंपिं नं दइ, गुलिं क्वजाःपिं नं दइ। आः थःथःगु प्रवृत्ति का थ्व। धायेबलय् थ्व प्रवृत्तियात निता प्रकारं कनातःगु थ्व प्रवृत्ति खःसा गन, निरासो आसंसो विगतासो धकाः धाइ। थ्व स्वताजि स्वभाव सुइके दइ ले धाःसा गुलिं निराशम्ह जुइ, गुलिं आशा दुम्ह कथं, गुलिं आशा नं त्वःते धुंकूम्ह का। ए, जुइ मखुत, खइ ला, म्हाल धकाः मस्तय् म्हितीबलय् छेँ जाना वा धकाः सःतल कि म्हालंद्यः धकाः बिस्युं धाइ नि न्हापा न्हापा। थुकथंगु प्रवृत्ति नं गुलि गुलिस्यां थः म्हिता म्हिता त्याःसा म्हिता च्वन, अले बुइ थें च्वंसा हानं भागन्तार जुइ धाःथें तुं। व स्वभाव गुलि गुलिस्यां दइच्वनी। गुलिं हाकनं त्याःलिसे त्वःते मफु, झन त्यात धाल, झन त्यात धाल, लिपा छकलं भगरांग धाय्‌कल आलु नल। अले वं मनय् छु तइ, न्हाचः त्याःबलय् बरु दना वंसा जि भचा जोगय् जू धाइ। थुकथंगु व प्रवृत्ति वास्तवय् मनूयाके दइगु खःसा व मनूयाके व स्वंगूगु स्वभाव कथं थन व नं कनातःगु दु कि गूठभाणि, पुप्फभाणि, मधुभाणि। खँ ल्हायेबलय् नं गुलि गुलिस्यां नवाये वं तुं, वं खँल्हाबल्हा याये वं तुं, हाइ सन्चो जुइगु कथं याउँसे च्वंगु खँ ल्हाइ मखु, नवःगु खँ ल्हाइपिं नं दु, नवःगु खँ। न्हाय्‌पं हे क्वाच्चुसे च्वं धाइ नि झीसं। थ्व नवःगु खँयात डङ टङ धकाः धाइ अंग्रेजीं, हला। व थें तुं फ्लावर टङ धकाः धाइ, हनी टङ धकाः धाइ। नवःगु खँ ल्हायेगु डङ टङ जुल। व थें तुं स्वां थें तुं नस्वाः वःगु खँ ल्हाइपिं नं दु। यइपुसे च्वं, न्ह्याइपुसे च्वं, न्यँ मगाः थें, स्वां थ्वये थें तुं, स्वांयात थःगु छेनय् छुइ थें तुं, अज्याःगु खँ नं दइ जुइ। तर गुलिं गुलिं खँ नस्वाः जक वःगु मखु, गथे मधुभाणि, गुकैत हनी टङ धकाः धाल, व म्हुतुइ तय्‌साथं चाकु सवाः वइ, माकुसे च्वनी। उकथं चाकु माकुक गुकिं चाहिँ झीत थुलि याउँकाबी, अज्याःगु कथं खँ ल्हायेगु व प्रवृत्ति दुपिं नं दइसा थन हाकनं मेगु उल्लेख यानातःगु दु, अवकुज्जपञ्ञो, उच्छङ्गपञ्ञो, पुथुपञ्ञो धकाः। व ज्ञान, बुद्धि, विवेकयात नं थन कःघानाः गुलि गुलि सिकें व बुद्धि अज्याःगु दइ, ला मुलय् च्वंगु बुद्धि थें तुं हं। झी अन निभालय् च्वनाः कःनिमुसे नइच्वंबलय् छन्त फोन वल धाल ला जुरुक्क जारुक्क दन, फुक्कं खुरुक्क अन हे वात। झी नं अले थन दनेबलय् वाका वनी ला, ज्वना वनी ला, थ्व का प्रवृत्ति धाः। अज्याःगु प्रवृत्ति दइ। अय्‌जुयाः थ्व हे खँयात थन हाकनं स्पष्ट याये निंतिं पाषाण, पाषाण धकाः धाःगु, ल्वहं धकाः धाःगु। व ल्वहं यानि कि प्रस्तर वा झीसं शिलालेख धकाः धाःथें तुं गुलि गुलि सिकु प्रवृत्ति पाषाणलेखूपमो, उदकूलेखूपमो, व थें तुं पृथ्वीलेखूपमो धकाः। गुलि गुलि सिकु व प्रवृत्ति व विधि व्यवहार धकाः धइगु ल्वहंतय् की थें तुं जुयाच्वनी। गुलि गुलिस्यां खालि फिसलय् च्वये थें जक जुयाच्वनी। गुलि गुलिस्यां लखय् आखः च्वये थें तुं च्वत, हुत, सिधल, ल्यना मच्वं। धायेबलय् झीगु मनूतय्‌के दइगु थथे प्रवृत्तियात थन क्यनातःगु खःसा गुलिं म्हसीके अःपुपिं मनूत नं दु। अःपुक हे वइत का, थ्व थथे जुइ का धकाः म्हसीके अःपु हं। गुलिं गुलिं म्हसीकाः म्हसीके थाकूपिं अज्याःपिं मनूत नं दु का। थन लः प्वंकाः म्हसीके धइगु मखु हानं। हला। मनूतय्‌गु स्वभावयात म्हसीकेगु खँ वइच्वन। अले गुलिसितं ला झीसं न्ह्याक्व हे म्हसीकेत स्व, वइत म्हसीके फइ मखु। हला। अज्याःगु नक्सां व मिस्टेरियस धकाः धाइ नि। हला। उइके अज्याःगु नक्सां व गोप्यता कथं वं विधि व्यवहार यानाच्वंगु छु खः, छु खः का धाये फुगु अवस्था दइ मखु। थ्व फुक्कं सुइके दइ, झीके दइच्वनी। झीगु स्वभावयात थन कनातःगु खः। तर फुक्कं थन बांलाःगु स्वभावयात नं कनातःगु दु, बांमलाःगु स्वभावयात नं कनातःगु दु। थ्व फुक्क हे मलजल थें तुं थ्व न्ह्यानाच्वनीगु प्रवृत्ति खःसा आखिर थन प्यंगूगु प्रवृत्तिया मनूया स्वभाव गथे च्वनी ले सा? व प्यंगू प्रवृत्ति धकाः जिं न्हाचः सुरुइ नं ब्वनागु खः। तमो तम परायण। तम धकाः धाःगु खिउँथाय् धाःगु। गुलिं गुलिं मनूत खिउँथासं खिउँथाय् जक ब्वाँय् जुइपिं दु। तमो ज्योति परायण, गुलिं गुलिं खिउँथासं वइ, हे खिउँथाय् वने मखु, गन जः दु अन ब्वाँय् वने धकाः वनीपिं मनूत नं दइ। ज्योति तम परायण, गुलिं गुलिं, हला, जः दुथासं वइ। जः दुथासं गन वनी धाःसा व खिउँथाय् ब्वाँय् वनी। अले गुलिं गुलिं छु जुइ, ज्योति ज्योति परायण। जः दुथासं वइ व, अले वं हाकनं माला जुइ छु, जः हे माला जुइ, बांलाः हे माला जुइ। वास्तवय् थ्व सिम्बोलिक, छगू प्रतीकात्मक रूपं मनूया व स्वभावयात चरित्र चित्रण यायेकथं गुगु थन अभिधर्म पिटक अन्तर्गत पुग्गल पञ्ञत्ति वइच्वंकथं थथे स्वभाव, थथेगु गु चाहिँ झीके व विधि व व्यवहारत दयाच्वनी। खालि आः झीसं मेमेबलय् खँ ल्हानाच्वन थें तुं रागं रञ्जित द्वेषं दूषित मोहं मुडित कथंयागु चरित्र चित्रणयागु खँ ल्हानाच्वन। वास्तवय् थन नं सरागो सदोषो समोहो समानो धकाः खालि झीपिं रागं युक्त जक मखु, द्वेषं युक्तपिं जुयाः जक मखु, मोहं युक्तपिं जुयाः जक मखु, आखिर झीपिं मान व अभिमानं युक्त जुयाः नं न्ह्यानाच्वनापिं जुइ। मान व अभिमान थ्व नं वास्तवय् खतरनाक जुयाच्वनीगु अवस्था दइ। खला न्हाचः थन छगू जक गु झीगु स्वभावयात थन कनातःगु कथं नं झीसं न्हाचः थन न्यनेकने यानाबलय् गुलिं सोतापन्न धकाः नं धाल। आः गुलिं गुलिं ला हानं मनूत दइ, जि सोतापन्न जुल धकाः हल्ला याना जुइपिं नं दइ। तर गुलिं बुद्ध हे जुइ धुन धकाः धया जुइपिं नं दइ। गुलि गुलिसिनं का छिपिं क्वह्यंपिं, जिपिं च्वह्यंपिं धकाः हल्लाबाजी याना जुइपिं नं दइ। वास्तवय् चित्तया प्रवृत्ति अध्ययन यायेगु ख्यलय् सुनानं सुइतं व क्वह्यंकाः जि जक च्वय् धकाः धाल धाःसा व ला समानो जुल। थःत थःम्हं मान अभिमानं चूर जुयाः व खँ ल्हायेगु जुल। थन झीसं थुइके माःगु छु लय् धयागु अवस्थाय् व सोतापन्न व अवस्थाय् तक झीपिं थ्यंकेया निंतिं नं कम से कम झीसं न्यनेकने याना वइच्वनागु कथं व संयोजन व बन्धन, भवबन्धन धकाः धाइ नि, पंगलः व कचिंगः, उकिं झीपिं मुक्त मजुइकं व अरहत्वया स्थिति तंक थ्यंकः वनेगु गुबलय्? तर अन तक थ्यंकः वनेया निंतिं दकलय् न्हापां झीके गुगु व दृष्टि धकाः धाइ नि, व दृष्टि तप्यंपिं जुइमाल। सत्काय दृष्टिं झीपिं मुक्तपिं जुइमाल। जिं धइथें जुइमाः, जिं धयागु हे खः धकाः धइगु व लिँडे धिपी काइपिं, आफ्नो गोरुको बारे टक्का व प्रवृत्ति दुपिं मनूत धर्मय् नं दु, कर्मय् नं दु। झीसं ला खालि राजनीति ख्यलय् जक खनाच्वनी। झीगु दथुइ नं अज्याःगु प्रवृत्तिं मुक्तपिं गन मदु धकाः न्ह्याथाय् नं दु। मनू ला खः, मनू, मनू। अज्याःगु मनू धकाः धाइम्हय्सिगु प्रवृत्तियात झीसं स्वयेबलय् व ला छम्ह अभिनयकर्ता थें तुं, व प्याखं म्वः थें तुं, उइके स्क्रिप्ट राइटरं छु धाल, वया स्वयाः वं का आः छ ख्वयेगु का नि धाल धाःसा वं ख्वयाः क्यनी। वं ख्वयेत थःत थाकु थें च्वंसा व गिल्सिन मिखाय् तयाः जूसां नं वं ख्वयाः क्यनी, व अवस्था दइ। गबलय् स्वयेबलय् ला ओहो, थ्व न्ह्याबलें न्हि जक न्हिलाच्वनीम्ह नं गज्याःगु नक्सां गज्याःगु भ्वाँय् भ्वाँय् ख्वयाः क्यन धाइ नि, नाटक का, अभिनय का। तर जीवन न्ह्याबलें अभिनय कथं जक न्ह्याइ मखु। धायेबलय् थन वइच्वंगु व झीसं आफ्नो गोरुको बाह्रै टक्का धकाः धइगु प्रवृत्ति दु, व सत्काय दृष्टि कथं झीके दइच्वनीगु खः। उकेत त्वःते मफय्कं व सोतापत्ति, सोतापन्नया व अवस्था तक गन थ्यंकः वने फइ? व ला तसकं तापाःगु विषय जुइ। लिसे लिसें शंका लंका जलय्गु व प्रवृत्ति नं झीके दु। शंका, उपशंका। व शंकां झीत थज्याःगु नक्सां थिचारय् यानातइ, वं क्वत्यला तइगु अवस्था दइ। व शंका उपशंका नं चाहे बुद्ध धर्म संघप्रति हे व शंका यायेगु व प्रवृत्ति दु। गनं गनं सुनानं बांलाःगु नियतं झीत विधि व्यवहार यानाच्वंसां अन नं व शंका बलने यः। तर शंकां विमुक्तगु अवस्था, विचिकित्सां नं मुक्तगु व अवस्थां तिनि वास्तवय् झीत व शील व्रत परामर्शपाखे झीपिं मुक्तपिं जुयावनी। गन कि अप्वः कर्मकाण्डीय विधि व्यवहारं जक सकतां ठीक जुइ धकाः धइगु व मनोवृत्ति प्रवृत्ति दतकि नं अन थ्यनी मखु। थ्व स्वता चिजं मुक्त जुल कि तिनि अन थ्यंकः वने फइ, यानि कि सोतापन्न अवस्था थ्यंकः वने। थ्वयां लिपा तिनि तनन्तं सकृदागामी अनागामी, हला, हाकनं ल्याहां वये माः व अवस्था, हला, गुलि गुलिस्यां शुद्धावासय् गु परिकल्पना यानातलसा अरहन्त जुल कि ला रागं पूर्णतः व छेदन जूगु अवस्था, भिन्न भिन्न भेदन यानाः व न्ह्याये धुंकूगु व अवस्थाय् थ्यनी। द्वेष मोहयात नं वं भेदन याये धुंकूगु व अवस्था थ्यनीगु खःसा थुकथं मनूया व प्रवृत्ति छथी, निथी, स्वथी, प्यथी कथं छगू न छगू झीसं थन उदाहरणत बी धुन। थुकथं न्याथी, खुथी, न्हय्‌थी, च्याथी, गुथी, 10थी प्रकारयापिं मनूत धकाः थन उल्लेख यानातःगु दु। ल्याःचाःयात झीसं थन स्वयेगु खःसा 394ताजि स्वभाव मनूतय्‌गु थन क्यनातःगु दु। आः छगू छगू जक याःसां नं 394 मिनेट ला माल नि। थन ला जम्मा 45 मिनेट धकाः धइथकूगु दु। आः 45 मिनेट नं जिं स्वयेबलय् थ्यंमथ्यं जुल। घडी ला जिं स्वस्वं हे कनाच्वनागु खः। धायेबलय् थुकथं मनूया व प्रवृत्तियात झीसं बांलाक विचार विमर्श यानाः झीगु स्वभावयात न्हाय्कनय् छर्लंग स्पष्ट जुइगु कथंयागु व भावयात पिज्वय्केया निंतिं कनातःगु पुद्गल प्रज्ञप्ति, पुद्गल पञ्ञत्ति गुगु 394 ताजि छगू प्रकारयागु गुगु थन कनातःगु स्वभाव खः। थ्व बारे झीसं थौं संक्षिप्तं द्यतंसिं जुयाः कनासा द्यतंसिं जुयाः छलपोलपिं न्यनाच्वंपिं नं जुल धायेमाल। तर थुकियात विस्तृत रूपं थुइकेगु खःसा ला थौंकन्हय् प्रकाशित ग्रन्थं नं झीत छगू मार्ग प्रशस्त यानाच्वंगु दु। तर मुख्य खँ झीसं थुइके माःगु लुज्जति पलुज्जति लोको, हला। उत्पत्ति व विनाशया थ्व लोक, गुगु विषयत कयाः लोकपञ्ञा सूत्र धकाः संयुक्त निकायलय् उल्लेख जुयाच्वंगु कथं आखिर उत्पत्ति व विनाश झीपिं न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वं, थुकियात झीसं आत्मसात याना वनेगु खःसा, थुकियात थुइका वनेया निंतिं नं वस्तु फेरिन्छ दिनमा। लुमंकादिसँ। वस्तु फेरिन्छ दिनमा, तर मान्छे फेरिन्छ छिनछिनमा, मान्छे फेरिन्छ छिनमा। छगू पलाखय् वये म्हां धायेगु वं, मेगु पलाखय् का ज्यू ज्यू धायेगु। सुइतं छुं च्वइ जक बी माःसां का ढुक्क जु, शेषपछि का ढुक्क जु, हालैदेखि बकसं पत्रम्। हानं लिपा शेषपछि नं म्हाः ला, छं धइथें जुइ ला, छं बांलाःगु व्यवहार मयात बी मखु धाये नं ज्यू नि, मज्यू ला? मन का मन। झीसं स्वानय् व त्वाथलय् जक थाहां वनेबलय्, क्वहां वयेबलय् नं छतकिं बी, मेगु तकिं कन्हय् बी, मेगु तकिमा न्यासि वयेबलय् थुलि बी, हाकनं मेगु तकिमय् न्यासि वयेबलय् उलि बी, म्हाः ला धाइ, हाकनं हे धाये धुन, थुलि ला सां ला बी माल, अप्वः दुसा न्हय्तकिं दइ का। न्हय्तकिं स्वयाः नं गुलि ला झीसं चेन्ज जुइ, छेपारों रंग ह्यू ला झीसं धाइ, व छेपारों छु रंग हिली, जिं हिली का, छिकपिन्सं हिली का, झीसं हिली का। व छेपारो ला प्रतीक जक का। धायेबलय् थ्व रंग हिले थें तुं हिलीपिं, हला, लः स्वयाः छु धाइ, न्या बाः वनी धाइ ला। उकथं अवसरवादी चरित्र चित्रण सुइके दइ, मनूयाके दइ। धायेबलय् मनूया व प्रवृत्ति गनं विश्वसनीय प्रवृत्ति जुइ, गनं अविश्वसनीय प्रवृत्ति जुइ, गनं झीसं थाय्‌बाय् अन्तु न कन्तु खः ला मखु ला, जुइ ला मजुइ ला धइगु कथंयागु अज्याःगु सोचय् तक न्ह्याःगु व प्रवृत्ति नं सुइके दइ, मनूयाके हे दइ। धायेबलय् थ्व मनूया स्वभाव चरित्र चित्रण थन कनातःगु, क्यनातःगु दुसा मनू वास्तवय् संसारय् थौंकन्हय् 8 अरब मनूत दये धुंकल थ्व संसारय्। झीथाय् 3 करोड ला थ्यन नि। तर व हे मनूतय् दथुइ नं उइगु प्रवृत्ति, उइगु चरित्र चित्रण धाःसा गुलि गुलि भौतिकवादीपाखे झीपिं न्ह्यात, उलि उलि व छु जुल? झन झन हे व न्हाचः धइथें तुं व म्याबी झीसं छेपारों रंग हिले थें जाःगु प्रवृत्ति व दयावल। सुनां सुइत पत्याः यायेगु, सुनां सुइत पत्याः मयायेगु, छुगु कथं झीपिं न्ह्यायेगु, थ्व नं छगू प्रश्नवाचक चिन्ह कथं झीके दं वइच्वन। तर मनू, मनू जुयाः बुद्ध तक जुइ फुपिं नं मनू हे खः। तर व मनू, मनू जुयाः मनू जुइ मफइबलय् देवदत्त जुइम्ह नं मनू हे खः। देवदत्त जक मखु, व हे मनू हाकनं छम्ह अहिंसक जुयाः लिपा हिंस्रक जुयाः गुम्ह व अंगुलिमाल जुयाः नं हाकनं हृदय परिवर्तन याये फुसा अरहत अंगुलिमाल जुइम्ह नं व हे मनू खः। व हे मनूया चरित्र चित्रणयात स्वल धइगु खःसा साक्क भिंक नयेमाःम्ह व मनू, मनूया ला नइपिं इदि अमिन थें जाःपिं अफ्रिकाया गुगु चाहिँ शासक खः व। यक्व वर्ष मदुनि व मरु। झीसं आलोक यक्ष जक लुमंका च्वनेमाः धइगु मरु। थौंकन्हय् नं आलोक यक्ष स्वयाः ग्यानापुसे च्वंगु प्रवृत्ति सुइके दु? मनूयाके दु। धाःसा व मनू धकाः धइम्ह ग्यानापुयाः ग्यानापुयाः थुलि खतरनाक जुइ। व हे मनू हाकनं मैत्री सहगत मैत्रीयुक्त कथं न्ह्याये फुम्ह जुल कि व मनुखं हाकनं झीत थज्याःगु कथंयागु सकारात्मक लिच्वः लाकी। आः थ्व सकारात्मक लिच्वः लाकीगु कथंयागु व घटनाक्रम बाखंत छिकपिं याउँक न्यनाच्वं स्वयेबलय् ला स्वये ला स्वये ला धइथें नं मति। तर व घडिं धाःसा जितः गात नि, गात नि धाःथें च्वने धुंकल। तर जिं अन्तय् गुलिगुलिस्यां छु जुइ, व भन्ते नं ला बाखं हे मकं, छु खँ कं, छु खँ कं जुइ, उपासिकापिं, दातापिं अथे जुइ, बाखं जक न्यनाच्वंगु प्रवृत्ति, थ्व नं स्वभाव का। ध्वंच्वलय् बाखंसां न्यने माः, माजु भौयु खँसां न्यने माः, गुरुचेलायु खँसां न्यने माः, सुइतं ब्वःब्यूसां न्यने माल, सुइतं आशीर्वाद ब्यूसां न्यने माल, व घटनाक्रम मदुके बाखं हे मकं धाइपिं नं गुलि दु, गुलि दु आः तक नं। थ्व नं प्रवृत्ति हे नि, थ्व नं स्वभाव हे खः मनूया। अय् धाइ जुया थुकियात नं निराकरण याये निंतिं मनूया प्रवृत्ति, मनू धकाः धाइम्ह मनू जक मखु, व खतरनाक नं जुइ। थ्व विषय तक जिं थन 2 मिनेटं थ्व छगू धाये। छम्ह मनू जापानय् चाःहिउ वंगु जुयाच्वन। जापान धाय्सा धइगु तसकं विकसित देश धयाच्वने म्वाः झीसं। अनया व जू, व गु चाहिँ नि झीसा चिडियाघर तक नं थुलि व्यवस्थित जुइ, थुलि न्ह्याइपुसे च्वनी अन स्वःम्ह ला। हरेक थासय् अन सु दु, छु दु, फुक्कं अन छगू छगू क्याप्सन च्वयातःगु दइ नि, एक भ्वं छकुलि, हला। वा थौंकन्हय् ला डिजिटलाइज जुइ धुंकल, व आखः खर्र खर्र वइच्वनी। अले अन वःथाय् ओ गनं तुयुम्ह धुँ, गनं, हला, तुयुम्ह शेर, अजिंगर, फलाना ढिस्का स्वस्वं स्वस्वं वःबलय् छथाय् ला छुं हे मरु। थपाय्‌ंचि पाः न्हाय्‌गं तयातःगु खन। अय्‌क उखे ध्याकुंचाय् स्वल, उखे ध्याकुंचाय् स्वल, मखं। स्वल स्वल, सुं हे मखं। तर अन अय्‌क च्वयातःगु, छु च्वयातल ले धकाः ब्वनीबलय्, the most dangerous animal in the world। संसारय् दकलय् ग्यानापुम्ह व प्राणी, जन्तु धायेबलय् गुलिसिं हानं कपाः स्याइ, तर धायेत ला न्ह्यागु धाःसां ज्यू। ग्यानापुम्ह प्राणी धकाः अन च्वयातःगु खनी। व ग्यानापुम्ह प्राणीयात स्वयेत स्वल, खनी हे मखु बा, खँ हे मखं गन। चिधीगु नं मखं, तःधीगु नं मखं, उखे थुखे स्वइबलय् ला वं थःत बाहेक मेपिं खं हे मखं। थःत हे जक खनाच्वन। तर वास्तवय् उकिं धाःगु नं थ्व प्रतीकात्मक रूपं वं नं कनाच्वंगु छु। मनूया प्रवृत्तियात झीसं स्वल धयागु खःसा, न्हाचः धयाथें तुं मनू ग्यानापुम्ह नं खः। अय्‌जुयाः थन धयातःगु छु, व न्हाय्‌कनय् स्वस्वं स्वस्वंबलय् वं थःत हे जक खनीबलय्, ए संसारय् दकलय् ग्यानापुम्ह मनू हे जुयाच्वन का। तर अय् धकाः झीपिं निराश जुइमाः। यदि झीसं सकारात्मक पलाः ल्ह्वने फुसा, पोजिटिभिटी, पोजिटिभ भाइब्सयात कःघाना वने फुसा, मनू थें हाकनं थ्व संसारयात ठीक थासय् यंकीपिं, न्ह्याकीपिं मेपिं सु दु? मार जुयावल धयागु खःसा थ्व संसार हानं खतराय् लाइ। आः थौंकन्हय् ल्याखं सुइत मार धायेगु? न्हापा न्हापा ला झीसं वसवर्ती मार, मखु ला, आलोक यक्ष, फलाना ढिस्का धकाः, तर थौंकन्हय्‌गु थुगु टर्मोइल, मखु ला, वा चाहिँ थुगु संसारया आःयागु हविगतयात स्वल धयागु खःसा, सेकेन्ड वर्ल्ड वारं ल्यू दकलय् संसार आः चाहिँ आकुल व्याकुल जुयाच्वंगु थ्व ई धकाः धइगु थर्ड वर्ल्ड वारपाखे वनी ला मवनी ला धकाः मनूत तसकं सशंकित जुयाच्वंगु अवस्था। हालसालय् अन चीनय् अपाय्‌धंगु कार्यक्रम जुयाच्वन, हला। गुलिं गुखे स्वः, गुलिं थुखे स्वः, ए उइथाय् वनी ला धाइपिं दइच्वनी हानं। गुबलें व अमेरिकाय् वनीबलय् ए छ उइथाय् वनी ला धाइ। आः थौंकन्हय् ला दकलय् सशक्तपिं, हला, व मार धकाः धाः, व सशक्तपिं, थ्व संसारयात गुखेपाखे स्वकेगु धकाः धाइपिं ला व डोनाल्ड ट्रम्प का, व सी जिनपिङ का। अले मेम्ह भ्लादिमिर पुटिन धकाः धाइ नि। थथे प्रवृत्ति आः झी सत्तिक स्वयेगु खःसा नरेन्द्र मोदी का। थुमिके थज्याःगु नक्सां थथे ल्हातिइ व ताःचा दु। गन गडबड यायेगु, हला, आफै धाःमि आफै बोक्सी जुइगु खः ला, समाधान यायेगु लँ नं थःपिन्सं बियु, ल्वाः नं ल्वाकेगु थज्याःगु हे, मला का, गनं गनं चाहिँ जिं धाये थें या, छ ख्वये थें या धकाः धायेगु गज्याःगु प्रवृत्ति दु। ल्वाकेथाय् शस्त्र अस्त्र अन परिपूर्ति यायेगु। हानं मेथाय् चाहिँ नि मिले यानाः सामसुम यानाः अन चाहिँ नि नोबेल पिस प्राइज कायेगु पाखे नं न्ह्यायेगु। गज्याःगु गज्याःगु प्रवृत्ति झीसं थन खनेदया वइच्वन। तर थ्व फुक्कं छु, व राष्ट्रपतियागु खँ मखु, अमेरिकायागु खँ मखु, चीनयागु खँ मखु, भारतयागु खँ मखु, रसियायागु खँ मखु, थ्व ला मनूया प्रवृत्तियागु खँ का। मनूया स्वभावयागु खँ खः। अय्‌जुयाः व स्वभावयात छुगु कथं झीसं न्ह्याकल उकथं न्ह्याइ, तर मनूया स्वभाव न्हाचः धइथें तुं न्हाय्‌कनय् खंबलय् सुं हे मखं, तर मनूयात अन धायेगु कथं, व सम्बोधन यायेगु कथं दकलय् ग्यानापुम्ह छ हे खः नि। ग्यानापु खःसा आः मग्याइम्ह यायेमाल, मैत्री चित्तयाम्ह यायेमाल, छगू समाधानपाखे न्ह्याइम्ह जुइमाल। थज्याःगु कथंयागु प्रवृत्ति वास्तवय् थन पुग्गल पञ्ञत्ति अन्तर्गत झीसं न्यनेकने याःगु खःसा, आः थुकियात कथात्मक रूपं मेमेगु खँ स्वाका वने ज्यू। तर इलं जुइत भाय् मलाये धुंकूगु जुयाः थौंगु थ्व उपदेश छलपोल छिकपिन्त पुद्गल पञ्ञत्तिया विषयत कयाः कनाः न्यनीपिन्सं यंक न्यनादिल। थुकिया निंतिं छलपोल छिकपिं सकलें हे साधुवादया पात्र जुयाच्वनसा सकस्यां जय जुइमा, भिं जुइमा, मंगल जुइमा। लिसे लिसें थुगु उपदेश कनेया निंतिं, पाठया निंतिं गु आमन्त्रण निमन्त्रण थुगु आनन्द भुवन विहार सम्बद्ध परिवारं प्राप्त जुल। विहारया प्रमुख आवश्व भिक्षु शान्त सिद्धार्थ लगायत सम्बद्ध छलपोल छिकपिं सकसितं हाकनं छकः साधुवाद देछासें थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद। ल्हातय् कयाबिज्याहुँ। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। साधु, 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 साधु। मैया महर्जन। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्तानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे